गैस राउर मन जानते है। पहले हमनी के वेलफेयर साहब आई के ने लाइन के घर मन में लेटरिन, बाथरूम, नाला, गाढ़ा, ट्यूबवेल, पानी, पुरवा, ऐसा बहुत ऐसा चीज रहे जखन की देखभाल करत रहे। लेकिन आज हमनी के जाए के चिट्ठी देलो, हमनी के घर नहीं बनेला। तो कैसन है राउर मन? उम्मीद है अच्छा है बा। तो हेलो गाइस, मोर नाम सलमान कुमार और राउर मन देखो तो आदिवासी टाइगर। गाइस, आज के वीडियो में राउर मन के स्वागत है। आज एक ठो ऐसा एक्सपोज वीडियो लेके आ हूँ जन की हमनी के आदिवासी समाज के और आदिवासी फैमिली मन के लगिन बहुत ही हेल्पफुल होने वाला है। और यहाँ हमनी एक्सपोज करबो या फिर क्लियर करबो, बताबो या फिर हमने जाने के लगिन चाहबो और जाना के लगिन चाहबो हमनी के आदिवासी के लीडर्स मन के वैसन कोनो नहीं रही जैसन राउर मन सोचा था। तो चलो, हमने आज की वीडियो के स्टार्ट करबो। तो गाइस, सबसे पहले जहाँ से भी देखा था वीडियो के कमेंट्स जरूर करबा, अपन गांव के नाम लिखबा और पहली बार देखा था तो जरूर से सब्सक्राइब करबा और सपोर्ट करबा, काले कि हमनी के सपोर्ट के बहुत ही ज़रूरत है। और 10 जन के कम से कम शेयर करबा ताकि हमनी के आगे भी देखे के लगिन मिलबेन। गाइस, सबसे पहले हमनी बताए लगिन चाहबो जे हमनी के आज से लगभग 70-80 साल के पहले हमनी के जब इस चाय बागान के खोदाल गलक, आसाम में जितना भी चाय मजदूर मन चाय में काम करलक और वो वहाँ काम करे के लगिन आदिवासी के बहुत ही प्रयोजन हो रहा है। काले कि आदिवासी मन के इतने पावर है ना, वो मन काम करे में नहीं डरेला और वो मन हड़भंगा काम करेना और जंगल के मैदान बना के लिए शक्ति रखेला और मैदान के जंगल बनाए के लिए भी शक्ति रखेला। ओकरे बीच में हमनी के चाय बागान के भी सुंदर करे के भी कैपेसिटी रहेला। आदिवासी में बहुत ऐसा पावर रहे, सहेले उमन के रांची, झारखंड, उड़ीसा कहूँ कहूँ से भी ऑनलाइन और यहाँ जे मन पुरना बासिंदा रहे उमन भी उ साथ में मिल के चाय बागान के बनालक। जंगल झूड़ के अपन संपत्ति है के, अपन अपन संपदा है के, अपन एरिया है के एठू यह हमने काम करके ने हमने हरियाली बनाए दिली। चलो ठीक है, लेकिन शासन के कर रहे? ब्रिटिश के। और सहले किसुमन हमने के कहा ना कि इमन चालानी है के। ओ भाई, चालानी ना है कि हमने इंडियन है कि हमने जोनो कोना में आही हमने इंडियन है कि हमने चालानी नहीं है कि। पहला बात। और 100 साल के पहले क्या रहा, हमने उठू के काहे के नहीं जाती? हमने 100 साल के, इस 70-80 साल के अंदर के ही बात हमने बतिया थी। तो गाइस, हमने के आज बहुत ही संकट काले होएला, काले कि हमने के इस संकट मान के सुझाव करे में पहले सरकार, पहले ब्रिटिश के बाद सरकार आई गेलक हमने के, ओकर बाद और कोनो सरकार, और कोनो सरकार के बाद और कोनो सरकार आए आए के हमने के अपन अपन राज चलाते गेलक और हमने आदिवासी मन के झूठ मूठ के कुछ कुछ थोड़ा कुछ दे दे के ठाक ठाक के बुड़बक बनाते गेला। और हमने आज तक पढ़ा लिखा भी नहीं जान रही। लगभग 20-30 साल हुआ थे पढ़ा लिखा के जाने लन और हमने भी जाना थी। पहले तो हमने के माँ बाप तो अनपढ़ ही रहन, तो सहले हमने के दुख कभी काम नहीं होत रहे। लेकिन आज तो कम है के इसलिए, लेकिन नहीं होत है। तो यह का है प्रॉब्लम्स? तो प्रॉब्लम्स का है, उठू एकमात्र बात होला कि हमनी के ऊपर में अब सरकार तो है ही, लेकिन उकर साथ साथ आज हमनी के सबसे पुराना एक संगठन है, उकर नाम है के चा जनजाति छात्र संस्था। और उकर बाद बहुत ऐसा संगठन अलग और उकर बाद आशा भी आई गलक और बहुत ऐसा अब संगठन है जौन संगठन के लेके आज हमनी उ सबके आसरा करेला, भरोसा करेला और हमनी मन के साथ चलेला। लेकिन हमनी आज यहाँ केकरो के नाम ना लेबोई या फिर हमनी केकरो हमनी अंगरी देखाई कौन हमनी नी कहबोई या फिर हमनी काहे के लगी नहीं चाहती। समझदार तो बुझ जाबे नहीं का, लेकिन हमनी के जो हमनी के दुख है उठू के तो जरूर हमनी के काहे के लगिन आगे बढ़ाती और बढ़े भी लगे, राउर मन भी आगे आइक लगे, तब ना हमनी के नेता मन जानबेन जे हमनी के प्रॉब्लम्स का होते, हमनी के असुविधा का होते, तब तो वो मन जाके ना आवाज़ उठाबेन, वरना कैसन हुई न। तोहनी के कहा कहे कहे कमेंट्स में जरूर लिखबा। तो टॉपिक के बात करबे हमनी। आज हमनी के देखा गाइस, जौन भी प्रॉब्लम्स होवेला, जौन भी दुख होवेला, हमनी आशा आटसा या फिर हमनी के आदिवासी के लीडर मन के हमनी रिक्वेस्ट करेला या फिर दुख बताइला तो हमनी के उमन सहाय करना और हमनी के दुख विपद में सहाय करते आ हैं। आज जितना भी हमनी के साथ सुविधा मिल है उमन के बदौलत है के आज हमनी के का कहे ना ठुके स्कॉलरशिप पाइना और ऐसा बहुत ऐसा सुविधा मान कर दिलन उमन के ही बदौलत है के। तो गाइस, उमन तो हमनी पाइला, लेकिन हमनी के सबसे बड़का दुख अब ऐसा आई जाए उके से हमनी के समाधान के करी? और उठू सवाल होलक, आज मेडिकल में देखे के जावा तो हमनी के आदिवासी मन ऐसन ऐसन पीढ़ा से गुजरत है जौन की चाय बागान से, फैक्ट्री से जख्मी होई के। जाए के ने लात मार खाइला साहब से। और एक बार हमनी के देखाई मिलेला, हॉस्पिटल में चिकित्सा नहीं होएला और उके केहू देखभाल भी नहीं करेला, केहू के सपोर्ट नहीं करेला। और उकर बाद हमनी के आदिवासी मन तमिलनाडु, बेंगलोर, चेन्नई, केरला जाएला। उमन के कोनो जॉब कर लगिन कोनो व्यवस्था नहीं करल जाएला या फिर उमन के पढ़ लिख के कोनो भाव वैल्यू ही नहीं बुझा जाला। तो उमन के लगिन हमनी के अब क्या सहाय करी? उठू बात हमनी छोड़ के हमनी अगर आज बागान के अवस्था देखबोई, तो हमनी के बागान के अवस्था ऐसा ना है कि हमनी के रेशन के जगह में आटा बंद हो गला। हमनी के हाजरा तो उकर लगिन आवाज़ उठाते है। मारी के लगिन जोन के डॉक्टरेट सुविधा उठू हमनी के वंचित कराल गला। हमनी के कंपाउंडर भी बहुत ऐसा दवाई देला जखनी कि हमनी के कोनो असर ही नहीं करेला और ऐसा बहुत कुछ प्रॉब्लम्स माना है। वो मन के लेके आज हमनी इतना भुगत थी, इतना दुख पाथी, उकर में हमनी के हेल्प करी? तो कृपया हमनी इस सवाल के जवाब कर लगिन हमनी ई नेता मन के कहे के लगिन चाहबो, जितना भी संगठन के नेता मन हैं, आदिवासी लीडर मन हैं, उमन के हमनी हाथ जोड़ के ने विनती करे के चाहबो जे हियाँ भी आवाज़ उठाए के जरूरी है, यहाँ भी देखभाल करे के जरूरी है, काले कि ईठ हमनी के बहुत ही बड़ा मुद्दा रखेला। अगर हमनी के सुखे शांति नहीं रही, तो हमनी कैसन हमनी कल्चर के बचाबो? हमनी के अगर बीमार दुखे, अगर हमनी के मार खाई, तो हमनी कैसन आगे बढ़बोई? हमनी अगर दू बात कहे के लगिन चाहबोई, तो हमनी के चार बात घुराए मारेला। और हमनी अगर बीमार दुख हो जाती, बड़का बड़का बीमार हो जाती, तो वहाँ सपोर्ट करे में केहू नहीं आगे बढ़ेला। तो यही जगह में हमनी के क्या सपोर्ट करी? तो यहाँ सपोर्ट करे के लगिन कृपया नेता मान, लीडर मान ही हमनी के उकर लगिन आवाज़ उठाए के लगी, तब जाके हमनी के उन्नति के दिक आगे बढ़ी। बाकी तो सब में ठीक ठाक है, सब में हमनी के काम चलते है। जाति, संस्कृति, भाषा, रीति नीति जो भी है, ढोल बजना, सबके लगिन हमनी के संगठन मन काम कर रहेन और करते रहबेन। लेकिन उकर बीच में हमनी के जो की माझे जो की विशेष रह जाएला, उठू के लगिन हमनी राउर मन के रिक्वेस्ट करत थी कि इके ऊपर भी काम कर ले, बहुत अच्छा हो। गैस, राउर मन जानते है, पहले हमनी के वेलफेयर साहब आई के ने लाइन के घर मन में लेटरिन, बाथरूम, नाला, गाढ़ा, ट्यूबवेल, पानी, पुरवा, ऐसा बहुत ऐसा चीज रहे जखनी की देखभाल करत रहे। लेकिन आज हमनी के जाए के ने चिट्ठी देलो, हमनी के घर नहीं बनेला। तो हमनी के बगान मन में, लाइन मन में ऐसा होइला कि नहीं होइला, जरूर से कमेंट्स करबा, खाली कि हमनी दिखे कुछ ऐसा हुआ थे और उके भी नज़रअंदाज करल जाते, तो उके ऊपर के आवाज़ उठाए? माने दूसरी बात, हमनी के बागान के जोन ठोनी की ब्रिटिश के ज़माना में आली रहे, हमनी के बागान में जोन ठोनी की हमनी कंपनी बागान में जोन ठोनी की सुविधा रहे ब्रिटिश ज़माना में, उठो एकदम पकाली रहे और एकदम स्पेशल रास्ता रहे। लेकिन जैसा नहीं ब्रिटिश गेलान, उकर बाद रास्ता खराब होते होते आज रास्ता के सुविधा ऐसा नहीं खराब हो जाए जे हमनी के मतलब काही कहबो हमनी एकदम खराब हो जाए। तो ई मान के भी तो रास्ता के सुविधा लगी हमनी के, तो उठू के ऊपर में के आवाज़ उठाए? रहले बात बीमार हो गया, ओके एम्बुलेंस के सुविधा, एम्बुलेंस के सुविधा भी हमनी के बहुत ऐसा मेडिकल है जहाँ की दिखाई नहीं मिला थे। ई मान के ऊपर में क्या आवाज़ उठाए? मोके ऐसा लगा था मैं कोनो गलती कहा नहीं की। अगर गलती कहा हो तो मोके माफ़ करबा, काले कि जौन की देखा थे, हमनी उठू के जरूर रिक्वेस्ट करे के लगिन चाहो थी। काखे करबोई, के करी हमनी के? इठू है हमनी के सवाल है। आशा के रिक्वेस्ट करबोई न, आशा के रिक्वेस्ट करबोई न, और कोनो भी संगठन है उमन के रिक्वेस्ट करबोई, काखे आसरा करबोई? हमनी के कुछ समझ में नहीं आवत है। हमनी के अगर केकरो घर में रेप, मर्डर या फिर कोनो भी हो जाएला, लेकिन हुआ कोनो हमनी लीडर मन के देखिए नहीं पाएला। छोड़ी के जगह में छोड़ी के भी हमें पाए लगी, इसलिए महिला साइड से और छोड़ा या फिर पुरुष, तो वहाँ भी हमनी के एनी टाइम हमनी के लीडर्स मन हमनी के सपोर्ट करे में हमनी के तो दिखाई मिले लगी इसलिए। बट हमनी के ऐसा दिखाई नहीं मिलेला, बहुत कम, बहुत कम। अगर दिखाई मिलेला तो बहुत ही अच्छा लगला, जैसन कि हमनी के एक बार गोली फायरिंग हो रहा, वहाँ हमनी के लीडर दिखाई मिललक। और दोलू बगान में जब हो रही घटना ठू, तो एको ठू लीडर के हमनी नहीं देख पाले। इठू तो सही कहा तो नहीं कि गलत, मोर अंदाज जितना दूर है नहीं देख पाले जैसन लागत है। अगर लीडर आए रहें तो उठू तो अच्छा बात है कि, बट मैं के कंफर्म नहीं कहा तो नहीं कमेंट्स करके बताबा कि रहे या फिर नहीं रहे। तो ऐसा बहुत ऐसा जगह में जहाँ जहाँ कि हमनी के ज़रूरत रहेला लीडर मन के, उस जगह में कहीं कहीं दिखाई नहीं मिले से हमनी के थोड़ा डीमोटिवेशन हो जाएला, हमनी के आसरा कम हो जाएला। का हमनी के अगर घर मन में, गांव मन में अगर ऐसा हो जाए, तो का ऐसा नहीं हुई? लेकिन नहीं, हमनी के आसरा है, जरूर मन हमनी के हेल्प करबे और आसरा है कि एठू ई सब मन के ऊपर में जरूर से आवाज़ उठी। अगर ऐसा सही नहीं होई तो यहाँ केकर दोष रही? कहीं ना कहीं हमनी के ही दोष रही, कल कि हमनी ऐसा मानुष है कि जे मन कि हमनी केकरो नहीं सुनीला। हमनी अपने आप के गर्वित महसूस करेला, हमनी अपन हिसाब से चले लगिन चाहिला। हमनी इतना मार्केट होते हैं, फिर भी हमनी अदर।